हेलो पापा, हम प्रीति बोला तानी। हाँ बेटा प्रीति, कहाँ ताड़ू? पापा नवरात्र आ गइल बा, जल्दी से गाड़ी पकड़ के घरे आ जा। अच्छा बेटी तू चिंता ना करा, हम कल गाड़ी पकड़ा ताड़ी। बाबा के फोन कर रे पापा, जल्दी गाड़ी ढके आ जा। देवी मैया खबरिया हया गइल बा, भोली मैया खबरिया हया गइल बा। शेखर मास्टर, अरे तनी फूल लगा दा हमारा बेटा के। देवी मैया खबरिया हया गइल बा, भोली मैया खबरिया हया गइल बा। बेटा अरे तैयार हो जाता हूँ, दर्शन कर ले बेटा। हाय हाय देवी मैया खबरिया हया गइल बा, भोली मैया खबरिया हया गइल बा। सोहत बेरा या बही लइका बाटे का माँ
अरे तू भी चल बेटा हमरो मन करा जाने देवी मैया खबरिया आया गइल बा देवी मैया खबरिया आया गइल बा पापा हो कल साथी नहा गइल बा ललकी चुनरिया पिला गइल बा पापा हो कल साथी नहा गइल बा ललकी चुनरिया पिला गइल बा पापा का बुले घर यईबा ए बटी तने बड़े बाबा के फोन कर रे पापा जल्दी गाड़ी ढके आ जा देवी मैया खबरिया आया गइल बा भोली मैया खबरिया